バトゥアニーとはシェフの出身地、北インドガルワール地方の郷土料理です。焦がさないようにいった豆を使うので香ばしい香りがします。お肉を使っていませんが、豆の旨味を感じられる美味しいカレーです。アールティでは昔ながらの石でひいたような食感を残すために豆を粗挽きにして作っています。生の大豆でも炒り大豆を使っても良いです。細かくする際に全てパウダーにならないように注意してください。マスタードシードが弾けてからクミンシードを入れてください。とても香ばしくていい香りがします。ターメリックパウダーは苦味が出やすいので、最初に入れてしっかり火を通します。
ここの料理を食べた人に感じてほしいことってどんなことですか？はい。हम दिल से खाना बनाते हैं, हम सोचते हैं कस्टमर दोबारा यहाँ पे आए, अच्छी सेवा करें, अच्छे सेवा का मौका मिले हम कस्टमर के लिए। तो इसलिए ऐसा सोचते हैं कि दोबारा कस्टमर यहाँ पे खाना खाने आए, हम दोबारा आएंगे तो हम और भी अच्छी सेवा करेंगे और भी अच्छा खाने देंगे उनको, ये सकते हैं हम।